रायपुर के दुकान मन म 10 रुपया के सिक्का नइ लेहे म केस होही दर्ज। ये मामला म जिला प्रशासन अपना सकत हे सख्त रुख। रायपुर के कलेक्टर कहिस के आरबीआई के जारी मुद्रा लेहे ले इनकार करे जाही त ओकर खिलाफ मामला करे जाही दर्ज। कोरबा म एक बार फेर 108 संजीवनी एक्सप्रेस के टीम ह अपन काम ले सेवा अउ समर्पण के मिसाल करिस कायम। 108 के टीम खोरी भाना निवासी सुंदर सिंह के जान बचाए पहाड़ पार कर 3 किलोमीटर तक खाट ले लेके हॉस्पिटल पहुंचा के बचाइस जान। रायपुर के साइंस कॉलेज ग्राउंड तीर भाजपा नेता अवैध चौपाटी के करत हे विरोध। भाजपा नेता मन मुखौटा लगा के कांग्रेस के खिलाफ करिस अनोखा विरोध। विकास दास के गड्डी के संग त लखमा खरीदत हे चखना। जुनेजा स्कूटर म ढेबर ल बिठाए घूमत आइस नजर। बिलासपुर जिला अस्पताल म पहली बार तैयार होइस आईसीयू वार्ड। दूसर माला म एकर व्यवस्था होइस शुरू। 23 साल बाद जिला अस्पताल म गंभीर रोगी ल मिलही इलाज। 2 दिन पहिली शुरू होए वार्ड म कैंसर, पैरालिसिस के मरीज हे भर्ती, जिकर चलत हे इलाज। रायपुर के एक कारोबारी ले पुलिस ह 200 नग गैस सिलेंडर करिस जब्त। बिना कोनो रोक टोक के ये कारोबारी पुरानी बस्ती के लिली चौक म अवैध रूप ले गैस सिलेंडर म रिफिलिंग के करत रहिस काम। पुलिस ह कारोबारी सीताराम अग्रवाल ल करिस गिरफ्तार। बिलासपुर के बिलासा देवी केवट एयरपोर्ट के रनवे म जंगली जानवर के मंडराए लगे हे खतरा। रनवे म सियार के घूमे के खबर ह एयरपोर्ट अथॉरिटी के उड़ाइस नींद। सियार के घूमे ले यात्री मन के सुरक्षा बर माने जावत हे खतरा। दुर्ग म चोर अउ कबाड़ी के दू गुट के बीच विवाद म 21 बदमाश मन मिलके दू लोगन के करे रहिन हत्या। राड, तलवार, कुल्हाड़ी, फावड़ा, लाठी डंडा अउ ईंटा पथरा ले हमला कर दू लोगन ल उतारे रहिन मौत के घाट। अब ये मामला म पुलिस ह सबो आरोपी ल करिस गिरफ्तार। बिलासपुर पुलिस ह नशा के खिलाफ कार्रवाई करत एक युवक ल कफ सिरप के संग करिस गिरफ्तार। तस्कर तिर ले प्रतिबंधित 145 नग कफ सिरप जब्त। ओमनगर जरहाभाठा निवासी सतीश रात्रे नशीला दवा के करत रहिस बिक्री। बिलासपुर विधायक रश्मि सिंह ले नाराज सतनामी समाज के लोगन उनकर खिलाफ लगाइस नारा। तखतपुर ले समाज के लोगन बड़का संख्या म पहुंचिस कलेक्टर कार्यालय, जिहां संसदीय सचिव रश्मि सिंह के द्वारा समाज के लोगन ल अपमानित करे ल लेके कलेक्टर ल सौंपिस ज्ञापन।